आप ला बताय ल चाहत हंव, काबर आप मन में से कुछु कहीं नहीं पहुंच पाथे, ओकर से जेला आप अपन जीवन के बलावा मानत आए हव। स्थिरता योग्यता उत्पन्न करथे। परमेश्वर हमन ला बलावत हे, उ जानथे कि हमन कतेक सत्यानाश करे होए हवन। जब उ हमन ला बलावत हे अउ परमेश्वर के शक्ति संपूर्ण रूप ले काम करथे, जब हमन कमजोर होथन, ओकर रोशनी ज्यादा चमकथे। फिर ई होथे, उ लोग मन द्वारा जेमन सबो संभाल के इकट्ठा कर ले हवय। खैर, जब ओह मोला पाइस, त ओला सचमुच एक क्रैक छत ह मिलिस, अउ परमेश्वर ह जानबूझ के चुनिस संसार के कमजोर अउ मूर्ख जीव ला, ताकि ओकर प्रकाश ओकर जरिए चमक सकय, ताकि लोग मन सचमुच देखय अउ कहय, "ई परमेश्वर हे।" आप ला पता हे, स्कूल में इंग्लिश में फेल होए के बिल्कुल करीब रेहेंव, काबर कि मैं ह संज्ञा अउ सर्वनाम नहीं समझ पात रेहेंव, क्रिया अउ वाक्य के संरचना सही प्रकार से नहीं कर पात रेहेंव। मैं बस बोले ल चाहत रेहेंव। खैर, मोर संसार के अतका बड़े हिस्सा ले संपर्क कायम करे योग्य हो जाना, हर दिन टीवी अउ रेडियो अउ सबो किस्म के माध्यम द्वारा, मोर मतलब हे, ई परमेश्वर डहार ले मोर बर एक वरदान हे, अउ परमेश्वर आप ला घलोक वरदान दे सकथे, जे आपके स्वाभाविक योग्यता ले आपके करा हे या नहीं हे। ओकर से कहीं आगे जा सकथे। फिर कुछ बात हे जो ओला चाही, ताकि वो वरदान पूरा तरह ले काम कर सके। ओमे से एक हे ओला अपन संग काम करे के पवित्र आत्मा के सामर्थ्य द्वारा स्थिरता प्राप्त करे बर। स्थिरता योग्यता उत्पन्न करथे। मोला सुरता हे, वो पहली स्थान म होना, वो पहली ऑफिस हमर घर के बेसमेंट में रहिस। मैं एक सुबह अपन डेस्क ऊपर बैठे रहे, अपन मुड़ी अपन डेस्क ऊपर रख के प्रार्थना करत रहेंव अपन सेवकाई के बढ़े बर। ओ प्रभु, मैं अतेक देर इंतजार करे हूँ, मोर जीवन म अतका बड़े बुलावा हे। प्रभु, मोर सेवकाई ला आपके जरूरत हे। मैं तोला धिक्कारत हूँ शैतान, मैं तोला डांटत हूँ, ते मोर सेवकाई के वृद्धि ला नहीं रोकबे। अउ मैं सुने परमेश्वर ला मोर से कहते, जब तक जॉयस ते अपन पति के आदर करना नहीं सीखबे, मैं तोर सेवकाई के वृद्धि बिल्कुल नहीं करहूँ। चलो, ये ओकर से बने हे, जे तरह ले व्यवहार करथस। काबर कि मैं बड़ होशियार बनत रहेंव, जरा भी रुचि नहीं दिखात रहेंव अभ्यस्त होए म। मोला दुख पहुंचिस और मोर शोषण करिस आदमी मन ह, अउ मैं खुद से ही वचन बांधे रहेंव उ सब बरस म, जब मैं बड़े होवत रहेंव, कि जब मैं इहाँ ले बाहर निकलहूँ, कोनो भी कभी भी ओकर से ये नहीं कह पाए कि मोला का करना है, खासकर कोनो आदमी त नहीं। खैर, ये बने लगथे, फेर ये परमेश्वर के अर्थव्यवस्था में काम नहीं करथे। डेव मोर संग बड़ बने रिहिस, बने इंसान हे, पर जब आपके आत्मा अलग तरह के हर कोनो में दोष देखथो, परवाह नहीं करथो कतका बने हे, आप ओला हर बात में देखो जो आप ला पसंद नहीं। त मैं बड़ा चतुर मुँह रहेंव, और अगर मैं ओकर से सहमत ना होतेंव तो करे ल चाहते तो मैं बहस करतेंव, पलट के जवाब देतेंव। परमेश्वर मोर से निपटत रहिस, मोर मुँह बंद करे के संदर्भ म। का परमेश्वर आप में से कोनो से निपटथे? बताओ, परमेश्वर आप में से कोनो से निपटथे? अउ व्यवस्था विवरण 7:22 में लिखे, "अउ जब मैं तोर मरीज मन ला तोर हवाले करहूं," अउ ई बड़ दिलचस्प हे, काबर कि आप समस्या ला जीत नहीं सकथव कोनो भी समय जब आपके जी चाहे, ई तब होथे जब पवित्र आत्मा एकर ऊपर अपन उंगली रखथे अउ उ आप ला ई देथे। फिर बाइबल में लिखे, "तोला दूसर डहार ले अपन दुश्मन के नाश कर दे होही, ओकर से ते कोनो वचन न बांधो, ओकर से कोनो बिहाव संबंध ना जोड़ो, ते पूरा तरह ले ओकर नाश कर देवो अउ ओकर सफाया कर देवो।" त आप देखो, मैं रविवार, मंगलवार के आत्मिक होए ल चाहत रहेंव अउ फिर बाकी के पूरा हफ्ता बेवकूफ जैसे व्यवहार। खैर, जे समय ए तक अपन मुड़ी ऊपर डेस्क ऊपर रखे हूँ अउ हमर सेवकाई कुछ रेडियो स्टेशन तक ले बढ़े रिहिस अउ 100 से 200 लोग मन के सभा करत रहेंव। जे मैं चाहत रहेंव, आप शायद समझथव, परमेश्वर के अनुग्रह अउ दया मैं कुछ छोटे से करे हूँ, कुछ बाइबल अध्ययन, शायद कुछ छोटे-छोटे मीटिंग करे हूँ, जेमे कुछ अउ झन मोर जैसे बुरा बर्ताव करे। फिर मैं आप ला बता दूं, अगर मैं ह परमेश्वर ला ओला बदले दे रहतेंव, जे तरह ले मैं बात करतेंव अपन पति से, उ लोग मन से जे मोला खोजथे, मैं आज इहाँ खड़े नहीं होतेंव। ई बस अतका ही सरल है। मैं आप ला खुद बतायल चाहत हूँ, जीवन में हमर सफलता अतेक ज्यादा हमर योग्यता के कारण घलोक नहीं है, ई ज्यादा हमर चरित्र द्वारा है। बड़ झन करा बरदान होथे, जे ओला कहूं ले जा सकथे, फेर ओकर करा ओतेक चरित्र नइ कि उहां बने रह सकय। एक घांव जब ऊ उहां पहुंच जाय, तो तेकर सेती मोला जरा भी दिलचस्पी नइ हे शूटिंग स्टार म। का तुमन ये आदमी के बारे में सुने हो? बड़े बने आदमी हे। खैर, अगर वो जमीन में जड़ नइ पकड़तिस अउ स्थापित होतिस अउ ओकर जीवन में विनम्रता ना होतिस, तो उहां नइ रहतिस। वो ओकर से कहीं ज्यादा तेजी ले नीचे आ जाही, जतका तेजी ले ऊपर गए रिहिस। अउ परमेश्वर ला इहां कोनो दूसर नइ चाही, जे खुद ला मसीही कहिथे अउ ओकर नांव म खुद ला बेवकूफ जाहिर करथे। हमन ला चाही स्थिरता, स्थिरता, स्थिरता उत्पन्न करथे योग्यता। मूसा ला बड़ महान बुलावा मिले रहिस अपन जीवन में, फेर उ भावुक रहिस, अपन बल ऊपर प्रतिक्रिया करिस अपन विचार म, अउ तेकर सेती परमेश्वर ओला 40 बरस तक अनजान प्रदेश म पाछू भेज दिस, विनम्रता पा सकय। आमीन। पतरस बड़बोला रिहिस, भावनात्मक ज्वालामुखी रिहिस, फेर ओकर दिल बड़े बने रिहिस। जब परमेश्वर आपके दिल देखथे, त वो आपके संग काम करही, अउ आपके संग काम करही, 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 काम करही, त आप सुनहू या आप दुखी होहू, बने मोर संग इहाँ एक ठन बहिनी हे, जे मोर से सहमत हे, देखत हंव मैं तोला। त तरक्की के विचार के संदर्भ में, हमन अपन मुंह के संदर्भ में, फेर मैं सच बतात हूँ, कठिन होथे अपन मुंह ला कंट्रोल करना, शायद ही थोड़किन कठिन होय अपन भावना अउ अपन मिजाज कंट्रोल करे से। फेर मैं आप ला बतावत हूँ, वो दोनों सचमुच बंद हे। काबर कि जब हमन महसूस करथन या नहीं महसूस करथन, खासकर वो भावना जब प्रबल होय, त वैसे, ये कतेक कठिन होथे सही बात करना, जब आप गलत तरीका ले महसूस करथव। अउ यदि आप आज इहाँ ले जाओ, मन में पक्का इरादा करके, अपन मन बना के, मोला परवाह नहीं, मैं कइसने भी महसूस करथव, परमेश्वर के अनुग्रह से मैं सही चीज ही करहूँ भाई। आप ला कोनो से क्षमा करना महसूस नहीं करना पड़ही, ओला क्षमा करे बर। कोनो के प्रति बने महसूस नहीं करे ल पड़ही, ओकर से बने बने बर। अपन ददा के मरते दम तक देखभाल करे के जरूरत ला महसूस नहीं करे ल पड़िस, ओकर बाद भी, जबकि ओहा जीवन भर मोर यौन शोषण करे रिहिस। फेर मैं ये कर सके अपन मर्जी से। बाइबल में लिखे हे, सही बात करे बर आप ला हिचकिचाए के जरूरत नहीं है सही चुनाव करे में, काबर कि यदि आप ये करथव, आप फसल काटू, यदि आप समय पे बीज बोहू। देखो, आप ला बने होए बर बने लगे जैसे महसूस होए के जरूरत नहीं, आप ला खुशी महसूस करे के जरूरत नहीं। वो योग्यता है स्थिरता, जब आप हो या निराश हो, तो जल्दी ले वापस आ सको एक शांत और स्थिर अवस्था में। ये शक्ति है खड़े होए के या सहे के कोनो परिस्थिति अउ शांत बने रहे के। त सुंदरता, स्थिरता उ सबले शानदार वरदान में से एक है, जे हमन दूसर ला दे सकथन या खुद ला। स्थिरता के मतलब है निर्मलता। जब कोनो स्थिर होथे, फेर आप महसूस करथो कि आप ओकर ऊपर निर्भर कर सकथो। मैं हमेशा डेव ऊपर निर्भर रह सकथों। उ हर दिन बने मूड म होही। मैं डेव से बिहाव के 43 बरस हो गए हे। मैं सचमुच आप ला बता सकथों, चार या पांच बार उ सबो बरस म ओकर मूड बुरे देखे हूँ। और फेर ई अतका बुरे भी नहीं रिहिस, मोर मतलब है मैं ज्यादा खराब मूड में रहूं। वो पहली महीना जब हमर बिहाव होए रिहिस, बजाय जतका वो अपन पूरा जिंदगी रहे होही, वो एमे कुछ हिस्सा है। मोर मानना है डेव के शख्सियत के ओकर बड़ मस्त मौला अउ आराम से शांत वाले शख्सियत है, जिहाँ मोला ई योग्य बनाइस, वो बड़ कुछ सह लेथे। फेर ओकर से कहूँ ज्यादा ई ओकर परमेश्वर ऊपर भरोसा रखे के चुनाव है। ई ओकर चुनाव रिहिस परमेश्वर ऊपर भरोसा रखना। एक अउ बात डेव के मदद करथे स्थिर रखे में, शायद आप मन में से कुछ ला चकित कर दे कि वो हमेशा अपन बने देखभाल करथे, कसरत करथे, जंक चीज नहीं खाथे, बड़े नींद लेथे, सारा समय चिंता नहीं करथे। आप कहू, एला स्थिरता ले का लेना देना? एकर पूरा लेना देना है, काबर कि ई अत्यधिक कठिन होथे जब आप बेहद थके होथो अउ सही व्यवहार करथो। मैं यहाँ पूरा दिन खड़े हो सकता हूँ, आपके हौसला बढ़ा सकता हूँ, बस अपन देखभाल करो, आपके कोनो से संबंध के आनंद उठाए के कोशिश करना, जे आसानी ले दबाव में होए, निराश होए, नाराज होए, हताश या बिल्कुल दुखी कर देथे अपन परिवार ऊपर एक एहसान करो भाई, चलो भी मैं जानता हूँ आप थके हो, ये समझ लो, ताकि हमन जी सकन अपन परिवार ऊपर एहसान करो। आमीन। अपन परिवार ऊपर एक एहसान करो, अपन मन बना लेव कि आप घर नहीं जाहूं, अपन नामुराद सोच ओकर ऊपर नहीं डालहूं, बुरा मूड के द्वारा। एकर से बुरा का होही कि आप कोनो संग रहते हो, जेकर बारे में आप कभू नहीं जान सकते हो कि कौन दिन वो कौन तरह ले पेश आही? अउ ये सही नहीं है, कारण कि हमन काबर यीशु ला मया करथन, वो हमर चट्टान है, हमेशा स्थिर, हमेशा उहाँ के उहाँ, हमेशा, हमेशा हमर से मया करथे, हमेशा एक बने मूड मा, हमेशा सकारात्मक, अउ हमन ओकर से चिपके रहिथन। का आप नहीं चाहत हो कि दूसर झन मन आपके बारे में घलोक अइसने महसूस करें? सबले बड़े वरदान में से एक है, परमेश्वर ह मोला दे है कि मोला एक स्थिर पति दिस, काबर कि जैसे मैं पले बड़े हूँ, मैं नहीं जानत हूँ का हो जातिस अगर मोर करा ये उदाहरण ना होतिस डेव के स्थिरता के मोर जीवन मा। आमीन। आमीन। चलो हमन देखेन फिलिप्पिया 1 वचन 28-22। ये अतका बने वचन है, एला स्क्रीन ऊपर लगाओ भाई। अउ कोनो बात म विरोधी मन से डरात नहीं हवं, अउ अपन दुश्मन से ई निरंतरता, जे एक अउ शब्द है स्थिरता बर, ई ओकर बर विनाश के स्पष्ट चिन्ह है, ओकर आए वाले विनाश के। त अगर आप स्थिर बने रहू, ई कहिथे दुश्मन के कि ते त गए, काबर कि शैतान आपके कुछु नहीं बिगाड़ सकथे अगर आप स्थिर रहथव। ऊ ई करेल चाहथे कि आप ला हिला के रख देवव अउ आप ला पूरा तरह ले परेशान कर देव, ताकि आप अनाप शनाप बेवकूफ़ी के बात करे लगहू अउ कुछ अनाप शनाप बेवकूफ़ी करे लगहू। त आगू 5 दिन तक आप जे बांटव, ऊ दिन में आप ओकर बर 5 दिन दोषी महसूस करत रहू। का कोनो समझथे कि नहीं? फेर तुम्हर बर उद्धार का है अउ ई परमेश्वर के डहार ले है, त का मोर सहायक बाहिर आ सकही? हमन ला इहाँ थोड़के मदद चाही। मोला मदद करो भाई। चलो ठीक है, चलो ठीक है, तो ना करे शैतान, शैतान। यीशु, प्रभु के स्तुति होए। अब इहाँ हमर करा एक विश्वासी कोनो भी दिन ला ले लो, आप ठीक ठाक नहीं जानथन कि आपके हालत का होए वाले है, आप कबो पूरा तरह ले पक्का नहीं जानथो। बाइबल हमन ला प्रतिज्ञा देवाथे कि परमेश्वर निरंतर जारी रखही अउ इहाँ तक कि हमर जीवन में कुछ घोटाला होए देही, जब तक कि हमन शांत रहिना सीख ना जाए विपत्ति के दिन में भी। त असल में आप जब उठथो तो सच में नहीं जानथो कि वो दिन खासकर का होए वाले है, अउ परमेश्वर सच में नहीं चाहते हमन ओकर अतका चिंता करो, काबर कि वो चाहते हमन अतका स्थिर रहेन कि हमन खुश रहे बर हमन ला अपन हालात के सही होए से कोनो फर्क ना पड़े। का आपके दिमाग में कुछ पहुँचथे कि नहीं? मैं खुद एकर से थक गए हूँ। मैं खुद एकर से थक गए रहे हूँ, मैं अस्थिर रहत रहत तंग आ गए रहे हूँ, अपन हालात ला अपन ऊपर अधिकार करते देखो। तो होथे का कि दुश्मन आप ला भड़काए के फैसला करथे। अब अगर आप परमेश्वर संग अपन रिश्ता ले मुंह मोड़ लेथो, ओकर से लड़े लगहू, बस इही करथे कि ओला अउ ज्यादा खुशी, अउ ज्यादा खुशी करत जाथे। अउ हमन परमेश्वर ला ऐसे स्थिति में डाल देथन कि जिहाँ वो हमर बर कुछु नहीं कर सकथे, काबर कि हमन अपन भरोसा ओमे नहीं रखथन। ई बीच जब ये होवत हे, परमेश्वर देखथे, वो बस देखथे। फिर जब मैं जान पाते हूँ कि ऊ जे बस करथे, परम प्रधान के गुप्त आवास मा ऊ हमेशा रही, स्थिर अउ स्थापित सर्वशक्तिमान के साय मा, जेकर सामर्थ्य के आगू कोनो दुश्मन खड़े नहीं रह सकते। मैं परमेश्वर बर कहूँ कि ऊ मोर सर्वशक्तिमान, सर्वस्थल, मोर गढ़ है, मोर परमेश्वर, ओकर ऊपर मैं झुकथौं अउ ओकर ऊपर मैं भरोसा करथौं अउ ओकर ऊपर निरंतर मैं अपन भरोसा रखूँ। फिर पता है का होही? आमीन। मैं चाहत हूँ आप ई देखें, काबर कि बिल्कुल यही होथे आत्मिक संसार मा। आप ला शायद 10 अवसर मिले कोनो भी दिन परेशान होए के, नाराज होए के, अपन शांति खोए के, कुछ सचमुच फालतू बात कहे के, देर तक नकारात्मक बात सोचे के, अऊ हमन ऊपर नजर रखे जात हे। आत्मिक संसार हमन ला देखथे, दुश्मन हमन ला देखथे, परमेश्वर हमन ला देखथे। हमर स्वर्गदूत हमर डहार कान लगाए खड़े हे कि हमन कुछु ऐसे कहेन। परमेश्वर हमर जीवन में एक प्रवेश द्वार ढूंढथे अऊ शैतान घलोक हमर जीवन में प्रवेश द्वार ढूंढथे। मैं तुम्हार आगू रखथों जीवन अऊ मृत्यु, आशीष अऊ श्राप। चुनव, चुनव। अब चाहे आप भीतर कैसे भी महसूस करथो कि आप बस फट पड़े वाले हो, ऐसे महसूस करथो, फिर यदि आप कह सकूं, मोर मदद करो प्रभु, मदद करो, मदद, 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 परमेश्वर, मदद, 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 बचाओ प्रभु, मोर मदद करो, स्थिर रहे में मोर मदद, मदद, मुंह बंद करे में मदद, प्रभु मदद करो, मोर मदद, मदद। एमे ज्यादा देर नहीं लगथे भाई, अऊ परमेश्वर आपके डहार ले गतिशील होथे। पता है काबर? काबर कि बाइबल में लिखे है, वो कभो ओकर से अधिक हमन ऊपर आए नहीं देथे, जे हमन सह ना सकेन। फिर हर परीक्षा में वो हमन ला ओकर से बाहर निकले के रद्दा घलोक देवाथे। कोनो बात में डरव झन, भय ना खाव, विरोधी अऊ दुश्मन से ई स्पष्ट चिन्ह होही। शैतान के आए वाले विनाश के ओर, तुम्हर उद्धार के अऊ मुक्ति बर परमेश्वर के डहार ले। मैं चाहत हूं कि आप घर जावव अऊ तय कर लेवव, परमेश्वर के मदद ले आप स्थिर बने वाले हव। परमेश्वर ह हमन ला भय के आत्मा नहीं दे हे, फेर सामर्थ अऊ मया अऊ सशक्त मन के बात के बारे में सोचो अऊ मन बना लेवव इस संदर्भ में कि आप कैसने व्यवहार करे वाले हव। हर सुबह अपन संग एक नानकुन से मीटिंग करो अऊ कुछ बात बर विचार करो। अपन आप से ई ना कहो, यदि मैं हा बड़ा ऐसे से योजना बनाए वाले हूँ अऊ अगर मोर योजना वैसने नहीं चले, जैसे मैं बनाए हूँ, मैं बड़ नाराज इंसान कहलाहूँ, काबर कि मैं आप ला इही बखत बता सकत हूँ, आप पहिली ले अपन तकदीर ऊपर दस्तखत कर दे हव, कुछ होही जे आप ला परेशान कर डालही, बेहतर है आप एकर अंदाजा लगा लेव। हेलो, आप अपन योजना के भक्ति नहीं कर सकथो। ई एक नियोजित व्यवस्थित तरीका ले जैसे मैं ह योजना बनाए रहे हूँ, ऐसे नहीं रहिस। अऊ एकर से मोला सचमुच परेशानी होथे। मैं घंटा दर घंटा अऊ सप्ताह लगा देथौं एकर तैयारी अऊ प्लानिंग में, अऊ एला सबो लिखे के, अऊ फेर परमेश्वर सब ला गड़बड़ा देथे अऊ बाहर आथे। पागलपन जैसे आथे। हमन ला जीवन में रचनात्मक नहीं मिलथे, हमन ला पार्टी के आनंद उठाए के नसीब नहीं होथे, यदि हमन अपन योजना के भक्ति करत रहेन। काबर के मनुष्य के मन अपन तरह ले योजना बनाथे, पर परमेश्वर ओकर कदम नियंत्रित करथे। आमीन। आपके बारे में नहीं जानथों, मैं ह खुद ला काफी अरसा तक पार्टी ले वंचित रखे हूँ, अऊ मैं खास करी पार्टी में जरूर रहूं भाई, जरूर। परमेश्वर के वचन में हमर करा अतका उदाहरण है, उ लोग मन के जीवन, जेमन सही करिस, फिर हमर करा बहुत सारा उदाहरण है, जेमन गलत करिस। एलिया एक दिन ओहा स्वर्ग से आग ला नीचू बलाइस, ओहा उ 450 वाला मन के झूठे नबी मन ला पूरा तरह ले मूर्ख साबित कर दिस, ओला कत्ल करिस अऊ ओकर टुकड़ा कर डालिस। मैं कल्पना नहीं कर सकथों, आगू दिन कतेक आदमी थक गे होही, कतेक घाव हमन पढ़थन अऊ हमन ओकर बारे में सोचथन, कैसे तरह की ऊर्जा, कैसे तरह के भावनात्मक ऊर्जा चाहे होही। आगू दिन एक औरत जेला धमकाथे ईसायन अऊ नबी जे दे भाग खड़े होथे, मरुस्थल में एक पेड़ के नीचू बैठ के मरे के चाह करथे। अऊ परमेश्वर स्वर्गदूत ला भेजथे, ओला सुताए अऊ खवाए बर। मोला समझ नहीं आथे, मोर समस्या का है। रात में सुते के कोशिश करथों, शायद एकर से मदद मिले। आमीन। मोला बड़ पसंद है, परमेश्वर कहिस। फेर कुछ देर सुते अऊ खाए के बाद फेर वो एक गुफा में गईस अऊ उहीचे छिप गईस। अभी भी परमेश्वर के आज्ञा माने बर तैयार नहीं रहिस। परमेश्वर उहीचे आइस, जिहाँ उही रहिस, अऊ मोला मयारू हे, जेव कहिस, "ते इहाँ काय करथस?" उहाँ लोग मन मरथे, नरक में जावत हे, बच्चा मन, लोग मन भिक्षावृत्ति में धकेले जाथे, अऊ ते अपन सर बाथरूम में रख के रोवत रोवत, काबर कि मोर पति एक फुटबॉल मैच देखत रहिस। का आपके घर में कभू कुछ अइसने होवत हे? मोर मतलब, एकर से ज्यादा अउ बेवकूफी का हो सकथे? एकर से बड़े बेवकूफी का हो सकथे? वो मोर से बने बर्ताव नहीं करथे। ओ मोर से बने बर्ताव नहीं करथे, कोनो परवाह नहीं करथे मोला, का करूं? पूरा संसार में हर कोनो तोर से बुरा बर्ताव करथे, आप ला अनुमति नहीं देथे कि आप सबो डहार घूमत फिरो ऐसे करते। 3 हफ्ता पहले मैं एक ऊपर अतका नाराज हो गए, मोर मतलब मैं अतका ज्यादा गुस्सा हूँ कि पता नहीं कतका अरसा हो गिस हवय अतका गुस्सा होए में। मैं नाराज रहेंव अउ मैं हा नहीं सोचेंव, प्रार्थना नहीं करेंव, मैं हा परमेश्वर से वचन नहीं पाएंव, मैं हा फोन उठाएंव अउ ओकर ऐसी तैसी कर डारेंव बिना कोनो झिझक के। अउ एकर बाद जे मैं हा सब तुम्हर बर करे हूँ, मैं कतका गुस्सा में रहेंव, मोला 2 दिन लगिस अपन दोष समझे मा, अउ इही तरह मोला पता चलिस कि मैं कब ज्यादा गुस्सा में रहेंव, जतेक काफी अरसा नहीं रहेंव। काबर कि अक्सर जब मैं कोनो से नाराज होथों, मोर मतलब मैं 5 मिनट में मान जाथों, उहाँ माफी मांगे के विचार तक नहीं आइस, कम से कम 3 दिन तक। अउ फेर परमेश्वर मोर दिल में डाले लगिस। हाँ, वो इंसान जरूर तोर संग बुरा व्यवहार करे रहिस। वो करे रहिस सचमुच मूर्खतापूर्ण, बेवकूफ़ी भरे रहिस, अउ एकर से सचमुच बड़ बुरा लगे रहिस, अउ मोला ई करना नहीं रहिस ओला। फेर ओहा कहिस कि ई तोला ई तोला कोनो वजह नहीं देथे कि अपन आपा ला खो दे, अपन मुंह के लगाम ला छोड़ दे। तोला तो एक उदाहरण बनना रहिस लोग मन के सामने। अउ मैं ह एक अउ रात इंतजार करेंव, डेव ला घलोक फोन करेंव, अउ मैं परिस्थिति के बारे में जानत रहेंव। अउ मैं कहेंव, मैं एक तरह ले सोचथंव कि परमेश्वर मोर से कहिथे कि मोला ओला फोन करे के जरूरत है, अउ ओकर से माफी मांगे के। फिर मैं जानथंव, मैं कतेक हद से ज्यादा बढ़ जाथंव ऐसे करे के प्रयास म, बचावव अउ सबो कुछ ठीक ठाक करव, ताकि तुम्हर ख्याल से ओकर बर ई बने बात नहीं होही अगर मैं ह माफी मांगंव? मैं एला 3 हफ्ता पहले करे रहेंव। मैं बस अतेक चाहत रहेंव कि ओ मोला बताए, नहीं, मोर ख्याल से तुमन ला ए नहीं करना चाही, मोला नहीं लगे कि ओकर बर एह करना चाही। बस ओ कहिस, खैर, तुमन ला करे ला पड़ही, जेन परमात्मा करे बर कहथे। मोला गुस्सा आ गइस, पर मालूम है, ये जाहिर रहिस कि घर में शांति हो गए, पर मैं करना नहीं चाहत रहेंव। ओ मैं अपन दिमाग में बातचीत ला सुनेंव। मैं शायद फोन करते कहतेंव, सुनो, मैं आप ला बताना चाहत हूँ कि मोला गुस्सा होए, मोला अफसोस होवत है गुस्सा के बारे में जो पिछले हफ्ते आप ला करे हूँ, और मोला अच्छा नहीं लागिस, और मैं आदमी ला केवल फोन में सुन सकत रहेंव। मैं कहेंव तो खैर, मैं सचमुच बहुत हैरान रहेंव जैसे व्यवहार तुमन करे हो। फिर मैं परमेश्वर से प्रार्थना करेंव, हे प्रभु, प्लीज, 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 कम से कम ओला अतेक अनुग्रह देव कि वो कहे कि मैं हा घलोक गलत रहेंव। एखर से मोला मदद मिलही फेर। मैं सोचत रहेंव कि बहुत मददगार होही, शायद वो कह सकते हो, खैर, तुमन जानथो, मोला सचमुच बहुत दुख है, पिछले हफ्ता मैं बहुत गुस्सा हो गए हूँ, और वो कह सकत रहिस, खैर, मोर संग यही होना रहिस, तुमन में दोष नहीं है, खैर, thank you. खैर, मैं फोन करेंव, सोचेंव कि मोला जवाब नहीं दिही, पर वो दिस। हेलो, आप कैसन हो? मैं बने हूँ, आप कैसे हो? मतलब, परमेश्वर ह मोर तरफ ले थोड़ा आगे बढ़िस। वो जानत रहिस आप कतना सह सकत हव। मैं ह माफी मांगेंव अउ वो आदमी किहिस, जान देव, ओकर बारे में चिंता करे के जरूरत नहीं है, मैं भी बुरा हूँ, अउ बहुत कुछ ब्ला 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 कहिस। पर असली मुद्दा रहिस कि अगर ओखर रवैया अक्खड़, अभिमानी, मूर्खतापूर्ण रहतिस, तब भी मोला इही करना पड़तिस शांति पाए बर। तुमन ला समझना होही कि जब तुमन कोनो ला माफ करथव और सही काम करथव, तब ए ओमन पर कोई एहसान नहीं, बल्कि तुमन खुद ऊपर एहसान करथव। आप ला परमेश्वर बचाए के कोशिश करत हे। परमेश्वर नहीं चाहते कि आप अपन जिंदगी नफरत के संग बितावव अउ नहीं चाहते कि नकारात्मक विचार, कड़वाहट होए। आप मन के पास चुनाव है सही जिंदगी चुने बर अउ सही शुरुआत करे बर। सही सोचे लगव अउ दिमाग अउ रवैया ला खुद के ऊपर कंट्रोल ना करे देव। आप जब ओमे से हो, शुरू के 10 मिनट में आप कहो, "मैं ये सब नहीं सह सकत हूँ, प्रभु मोर मदद करो, मदद करो, मदद करो।" अउ मैं गारंटी देवत हूँ कि ये सब आदमी जो आपके जीवन में हवय, ओखर में से कुछ आप ला पागल करत है। यदि आप बहुत समय तक स्थिर हो, तो आप एकर बर गवाही बन जाहू। आप नमक अउ उजाला बन सकत हो। अउ नमक के मतलब है कि आप ओमन के प्यास बढ़ाहू जो आपके पास हवय। जो आप करा है, आपके जैसे बनने के दूसर मन कोशिश करही। सबले बढ़िया उपहार जो आप दूसर ला दे सकथव अउ अपन आप ला भी, ए है कि मूर्ख झन बनव, मूर्खतापूर्ण काम से बचव अउ बचावव अउ अपन दिमाग अउ मिजाज ला स्थिर रखव। स्थिरता एकर निश्चित संकेत हवय कि हमन सही मायने में प्रभु के ऊपर भरोसा करथन अउ चाहथन कि अपन मकसद ला पूरा करे। भजन संहिता 37:3 म लिखे है, "यहोवा पर भरोसा करो अउ भला करो, ओह आपके सब इच्छा ला पूरा करही।" आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।